वाद की कोना, वा गिरे हुवे मांय मांय। जे वायरस कोई चीज खराब हुवे नी, ए निंदा चुगलियां वायरस है। और संत कबीर साहब तो आ कियो, निंदक नेड़ा राखिए, आंगण कुटी छवाय। अरे बिन पानी साबुन बिना, निर्मल करे सुवाय। क्या करे, चुगलियां करण वाळो आदमी हुवे नी, कायदे बीने कन्ने राखणो, कोई जागा नी हुवे तो बीने कोई झोंपड़ो बांधण वाळे दे देणी। क्यों? कि वो दूजा की निंदा करे, खुद डूबे और दूजा ने त्यारे। हैं? कांई कांई है? हाँ। जण महात्मा फरमावे, वाणी सुणत परम सुख उपज्या, दुर्मति गई हमारी। और भरम करम का संशय मेट दिया, जणा हिये कपाट उघाड़ी, के वो भरम को पर्दो हो, वो कपाट होणी जगह गुरु महाराज वाणी के द्वारा उघाड़ दिया। पहली बारे भटके कांई, तेरे सब सुख घट के मांई। घट में ज्ञान विचारो, कुण है बोलण हारो। तू मांय लारी कर ले ओळखाई, तेरा आवागमन मिट जाई। राम जी तो घट घट में व्यापक है, पण ओ भरम को पर्दो आडो रे जते दिखे कोनी, क्योंकि मक्की को खेत हुवे नी, बी मक्की आळे खेत के मांयने चिड़कलियां भूखा मरती रहे। अबे चिड़कलियां घणी हीटियां के ऊपर बैठी रहे, पण भूखा मरे। अरे मन में होचे कि अब के उपाय हो कांई है। अब धान घणो ही है, पण कांई के भाई लारली हीटियां जुआर बाजरी वाली तो खुली रहे और मक्की की सीटी रे पड़दे। सीटी के ऊपर चिड़कली बैठी रहे तो भी भूखा मरे। जे बी चिड़कली ने इयां ठा पड़ जाए नी के ई कवर के नीचे दाणा है, तो बा भूखा कोनी मरे। पण बीने ठा कोनी बात। बा चिड़कलियां आळी आपणी हालत होयोड़ी है कि राम जी तो मांयने, आपां कां भाई रे ऊपरलो ही जाणे। ओ बहम ही तो पीढ़ी दर पीढ़ी को परंपरा को बैठ्योड़ो आपणे माइंड में। अरे वो तो मांय बैठो है। राम जी कोई आंतरे थोड़ी है, वो तो अज्ञान है, नी जणा आपां लागे जाणे आंतरे, बाकी आंतरे आंतरे कोनी है, सबूं नेड़ो बो ही है राम जी। अब आत्मा पर निर्भर है। कोई कह दी भाई राम जी भेळो ही है, मांयने ही है, नेड़ो है, जणा राम राम की कठे जरूरत है भाई, कोई आ भी तो कह दिए। अर या पछे संत है जका के अमर नाम क्यों, या राम जी मांय है, जणा हगळा को ही होणो। अब वो फर्क है आत्मा सोई परमात्मा। सपने में नार जिया पुत्र गमायो, जीव घणो अकुलायो। अरे जाग पड़ी तब पायो पिलंग पे वो, ना कोई गियो और ना कोई आयो। यानी रात को टाइम हुवे, मां ने सपनो आवे, बोले आपणो टाबर गमगो। गम्यो अम्यो कोनी, हूतो बठे। पण बीने खाली या सपने के मांयने यान लाग्यो कि टाबर गमगो। अर के बाद अगर जागी नी, जागी जणा आगे वो हुवाण्योड़ो जठे सूतो। तो अब टाबर तो कोनी गम्यो ना, जणा हुयो कांई, बी मां ने सपनो आयो। तो राम जी तो दूर कोनी, आपां ने अज्ञान को सपनो है ना, जणा अब लागे जणा वो गमगो, आंतरे गयो। तो जकां को सपनो रियो, बांका नांव अठे कठी है कोनी। ए जकां को अज्ञान वाळो सपनो मिट्यो नी, बांका ही संसार में नांव अमर। धर्मात्मा फरमावे, माया भरम का भेद समझाया और सोहम लिया विचारी। कि म्हाने गुरु महाराज है जका भिन्न भिन्न करके अलग अलग तरीके हूं ई प्रकार हूं समझा दिया कि माया कांई है, परमात्मा कांई है। माया किण के? जो घटे बढ़े, जो परिवर्तनशील कोई भी चीज है, बा माया है। जो परिवर्तन हो रियो है नी, परिवर्तन ही, संसार के परिवर्तन को नाम ही माया है। तो फिर राम जी कांई है? जो आदि अंत मध्य तीनों स्थिति, तीनों काल में जो मौजूद है, वो ब्रह्म परमात्मा है। वो पहले भी हो, आज भी है और आगे भी रहे। तो शरीर माया है, आंख्यां जो भी दिख रियो माहौल, वो सब माया है। खाली गांधी जी मंडी उड़ती माया कोनी। दृश्यमान चीज है, बीको नाम माया है। क्यों? माया ब्रह्म का भेद समझाया, अरे सोहम लिया विचारी, आद पुरुष घट अंदर में देखा, जरा डायन दूर बिडारी। गुरु महाराज की कृपा हुई, फिर आद पुरुष परमात्मा मैं तो घट में ही देख लिया, और घट के मायने भी परमात्मा का दीदार होता ही तो सब माया है जकी दूर होगी। क्योंकि अबार रात ने अंधेरो है, पण सूरज उगता ही वो अंधेरो भाग जाए। वो सूरज ने अंधेरो कदे ही कोनी देखे। और सूरज उगी बी टाइम के मांय सब अंधेरो भाग जाए। तो ई प्रकार अज्ञान है, जठे तांई बे माया, विषय, वासना, विकार है, और ज्ञान होने के बाद में सब बुराइयां दूर हो जाए। अब दया करी मेरे सतगुरु दाता, अब के लिया उबारी। अरे भव सागर से डूबता ने तारिया गुरुजी, ऐसा है पर उपकारी। सुंदरदास जी महाराज कहवे कि म्हारे तो गुरु महाराज कृपा करी, अरे भव सागर के मांय डूबे हा जका ने बे उपदेश देर म्हाने तार दिया। सुंदरदास जी दादू जी के शिष्य हुआ और बाने 7 साल की उम्र में अनुभव को ज्ञान। बे पहले दादू जी का ही चेला, जग्गा जी नाम हो, गुजरात के भरूच जिले का, हाँ, जग्या भाई नाम का जग्गा जी। आमेर के मायने दादू जी महाराज बिराजता, जका कोई किया करे नी के थोड़ो थोड़ो झूठ बोले तो कीं कोनी। मतलब आपां संसार का लोग है नी, आपां कांई बड़ा चालाक हां, आपणे सुवारथ तो आपां काम करिया करां। अब कोई कहे नहीं हो, आटे में लूण जतो तो चाले। ए आपणा पॉइंट बणायोड़ा किया, जे कहवे नी के गांजो तो हिवजी को हुवे, वो बे ही पीता। खीरो मेल दियो कोई चिलम में। आपको मार्ग काढण तांई। बाकी झूठ तो एक रत्ती भर है नी, बींकी सजा भोगणी पड़े। जणा सुंदरदास जी को वर्णन आवे के बे जग्गा जी हा दादू जी का चेला, जणा आमेर के बिराजता बारले छेड़े, जणा एक दिन दादू जी महाराज बाने कियो, भाई जग्गा, जा जको नगरी के मायनूं फेरी लिया। पहले का साधु है जका ज्यादातर कांई के अलग जगह और भिक्षा में जो मिलतो नी, वो ही बे जीमता। अब जग्गा जी महाराज है जका बे भिक्षा लावण वास्ते गया, तो बीर हुए आनी जठे से दादू जी महाराज कियो, देख जग्गा, आ संसार है नी, आ बड़ी ठगोरी है। ई संसार हूं तो सावधान रहवे जका ही बचे, ग्या पल में वे नी जके ने ठग लेवे। जो तू आपणे ध्यान राखणो, आ नी है कोई ठग लेवे। जग्गा जी महाराज हाथ जोड़ प्रणाम कर बीर हुया। फिर आगे जा रिया, मन में होच्यो, आपां कांई टाबर हां जो आपां ने ठग ले। भाई कोई टाबर हुवे जणे कांई ठग ले। महाराज देखे हाल ओ टाबर है, आपां तो हमजणा के ठगां जका ने आपां ठगां, के आपां ने कुण ठगे। बांके थोड़ो घमंड आयगो। और किया करे, चाहे माँ बाप हो, चाहे गुरु महाराज हो, यदि संतान हुवे, औलाद हुवे, बिण माँ बाप कोई सलाह देवे, तो बिण घमंड कर आ नी होचणो के ए कांई जाणे। यदि शिष्य ने गुरु कोई सलाह देवे, कोई बड़ा बुजुर्ग है जका कोई सलाह देवे, तो बी सलाह को कदे भी घमंड उपास नी उठाणो के ए कांई जाणे। ओ घमंड नी, पाप को सेनापति। अब बे जग्गा जी घमंड कर लियो, अभिमान कर लियो। जद बे यां भिक्षा वास्ते गया, जद बे थोड़ो यां मन में होच्यो कि आज आपां पाव खांड काचो सूत ल्यावां, कोई लंगोट वगैरह बणाण वास्ते। अब आमेर में गया, अलग जगह वे कोई माता बहना घर के मांय जकी भिक्षा घाले। और भिक्षा घालने के बाद में जग्गा जी महाराज बां माता बहना ने कहवे, बोले, म्हाने यां करो थे थोड़ो पाव खांड काचो सूत दियो, म्हाके कोई जरूरत है। अब देखो, काचो सूत वो ही पाव। अब काचो सूत केम काम आवे? एक काम तंत्र मंत्र करे, डोरा डांडा। आंके मांयने काचो सूत काम आवे। अबे माता बहना मन में होचे, पाव खांड मांगे, काचो सूत मांगे, जरूर है कामण करण वाला। अरे गांव के कठे गिरे कर जाए। बे माता बहना हाथ जोड़ के, बापजी भले ही थे को तो बणायोड़ी चादर दे द्यां, बाकी काचो हूत मांगन तो कोनी। महाराज बठूं बीर हुए जणा बे पहली भींत ऊपरा करी, बाड़ ऊपरा करी, बोले, एक हाधु आवेलो, काचो हूत मांगेलो, दीजो मती, गिरे कर जेलो गाम में। महाराज तो लारे लारे, बा बात है जी आगे आगे पूरे गाम में फिरी। अब महाराज जठे भी गया, उत्तर एक ही मिलियो, बापजी ओ काचो सूत तो कोनी। अब पूरे गांव में फिरगा, जग्गा जी महाराज विचार करियो रे, गुरु महाराज कियो जकी नी हुई जी। आपां तो घणा ही हमजणा, आपां हाल टाबरिया, क्यों आपां गांव का तो कोई मांग्योड़ो हूत कोनी जी पाव, जरा आपां कठे समझदार। अर जे पाव सूत नी मिली, जणा आज तो इज्जत को सवाल। पूरे गांव में फिरिया, कठे सूत मिलियो कोनी, जग्गा जी कियो चाहे कुछ भी करणो पड़े, सूत तो लेर जा। जरा बे कियो कीं लोभ दिया बिना आ जगत कब्जे में कोनी आवे, कीं लोभ देणो पड़े, दुनिया होरी कब्जे में कोनी आवे। हैं? अब आपां इयां कह दियां नी, म्हारे 5000 की जरूरत है, दे दियो, थांका हाथां जोड़ी कोनी दियो। इयां कह दियो नी, थांका दूणा कर दियां। ले पकड़ लाख रुपया, 2 लाख दे, कई ठगी दे, पछे FIR करता फिरे। कांई यो म्हां झांसो दे दियो, थे अता भोळा आवे झांसो खाण वाळा। थाने डबल भाया। अब जगाजी महाराज कह्यो, भाई, कीं न कीं प्रलोभन देणो पड़ी, इयां नी माने। जर बे होच्यो कांई करां, जणा बे गाम में फिरे, आवाज लगावे, दे दे माई सूत अर बदले में ले ले पूत। मने जको पाव सूत दी नी, हूँ बीने एक पूत दियो। कह्यो अतो मोटो गांव है जो कोई एक दो ही नापुत्रिया हुई जते आपणो काम तो हुई जाए, क्योंकि दुखी हुए जको जरूर ठगावे। अब जगाजी हेला पाड़े, दे दे माई सूत, बदले में ले ले पूत। थांडा गुवाड़ी भरिया रमे, आ जगह कहीं ध्यान करे के माने कोई हो तो। बांगे नहीं तो ही घणा ही है। ए कोई शौकिया बाणिया जका के बेटी शांतिबाई नांव का जका दो सपना ही उड़े। बांके और तो राम राजी हो, कोई कमी कोनी, कमी नाम एक ही के औलाद कोनी। और बी टेम में बे शांतिबाई है जका आपके पीर आमेर आयोड़ा। जगाजी महाराज बांके घर के मूंडागर निकलता हेलो पाड़ियो, दे दे माई सूत, बदले में ले ले पूत। और के शांतिबाई के कान में वो शब्द पड़ियो, बारे आर देखे आगे संत। बे शांतिबाई संतां जगाजी के पगां लाग्या और पगां लागर के बापजी, पाव सूत में ही पूत? कह्यो हाँ भाई, म्हाने जको पाव सूत दी, मैं बीने एक पुत्र को वरदान दियां। और रामजी बीने जरूर पुत्र दी। शांतिबाई के बापजी, भले हूँ तो कुंटल खांड ले लियो, राम राजी है, कमी कोनी। कोई और थांके जोईजे, कोई खर्चो, भेंट पूजा जकी ले लियो। और म्हाके सबूं बड़ो दुख है के म्हाके औलाद। जगाजी कह्यो, म्हाने धन दौलत रुपया पीसा कुछ नहीं जोईजे, म्हाके तो बात की बात है, पाव सूत जोईजे काचो। अब शांतिबाई है जका बाने पाव सूत दियो। और जगाजी महाराज बाने पुत्र को वरदान वचन दियो के थांके रामजी की कृपा हूँ पुत्र हुई जाए। अब सूत लेर जगाजी बठूं निकलिया ना, जणा घर के बारे निकलता मन में होच्यो कि पूत हुए तो ही चोखो और नहीं हुए तो ही चोखो, ए जाणे एरा का काम जाणे, आपणे तो कोई फलका खाणा कोनी। आपणे तो हूत की जरूरत ही जको मिलगो। पण बे इयां कोनी होच्यो के संतां की तो पहली शर्त आई हुए सच्चाई। संत को मतलब वो सत्य। मिथ्या मुख बोले नहीं, पर निंदा नहीं, औगुण छोड़े गुण केवे, मन रेवे हरि पद माई। अब जगाजी मन में राजी हुया कि गुरु महाराज तो जाणे टाबर है, टाबर कांई है, झांसो देर लिया पाव सूत। पाछा आर जियां ही गुरु महाराज के प्रणाम करिया, पगां लाग्या बेटे। अब दादूजी महाराज पहले ही कह रहे, जग्गा सूत ले आयो जको तो ठीक है, पण तने अत्तो महंगो नहीं ल्याणो। जगाजी महाराज के बापजी, महंगो कांई ल्यायो? अरे तू तो इस सूत ने बहुत महंगो ल्यायो, इस सूत की तू जीवन भर कीमत नहीं चुका सके। जगाजी महाराज के बापजी, कीं कोनी दे रहे हो, ना तो रुपया दिया, ना कोई मंडाया, हूँ तो खाली पागल बणार ही ल्यायो। दादूजी महाराज कह रहे, पागल बनानो संतां को काम कोनी। जणा ही तो कहूं कि महंगो है। अबार कोई अज्ञानी, कोई मूर्ख हुए जणा ठीक है, बींके तो चले, पण संत की पहचान है सच्चाई। संत के मुंडे हूँ निकल्योड़ो शब्द झूठो निकले जणा ई भक्ति के री भगवान के कलंक लागे, लोग काले भक्ति भगवान पर, संतां पर विश्वास कोनी करे। आपां तो इयां देखता हो लागे एक जणो झूठो बोलियो, एक नहीं, कई संतां की परंपरा है जकी कलंक लागे। लोग आई कहवे कि भाई वो झूठ बोलतो फिरे जणा यही झूठा ही होला। आज भक्ति भाव में विश्वास कम होने को कारण वही है, ठगाई, झूठ, पाखंड, अंधविश्वास, हैं? लोग कहण ढूका कीं लेणा देणा कोनी, हगळा पाखंड करे, झूठ बोले। दादूजी महाराज कह रहे, आपां संत और संत कुण हुए? संत राम जी के लाडला, संत राम का पूत। अरे जे संत नहीं होता जगत में तो आज राम का नाम ही जानता ऊंट। और राम जी को नाम है नी, इन संत ही अमर राख्यो है, संत नहीं होता तो लोग भूल जाता कदे। अरे आपां ने भगवान भेज्या सच्चाई को प्रचार करने, और आपां अपने स्वार्थ वास्ते झूठा बोलां, तो फिर भी परमात्मा ने कांई जवाब देवां? जगाजी ने ज्ञान हुयो, बापजी मने कांई ठा, मैं तो ये मश्करी में मजाक में कह रहा है, मने कांई ठा बात इतनी आगे बढ़ी। अब जगाजी हाथ जोड़ दादूजी महाराज ने प्रार्थना करे, बापजी वचन ने पूरो करणो थांके ही हाथ है, म्हारी सामर्थ्य कोनी के हूँ ई वचन ने पूरो कर दूं। दादूजी महाराज कह, देख भाई, अब पुत्र तू वचन तो दियायो, पण ई जलम में बांके कठे पुत्र लिख्योड़ो ही कोनी। अब एक बात है, वचन पूरो करणो है, जणा तने बांके घरां पुत्र बण जाणो पड़े। भाई गलती तू करी, सजा भी तू भोगी। जगाजी के बापजी सही बात है, जको गलती करी जको भोगी। अब मैं बांके घरां जन्म ले लियो, पण म्हारी प्रार्थना है, मने थे पाछो चेलो तो बणा लीज्यो, आ नी हूँ ही 84 मांय कठे भटक जाऊं, डूब जाऊं। दादूजी महाराज कह्यो, तने 5 साल रहणो पड़ी। 5 साल पूरा होई नी, जरा हूँ मते तने आर हमाळ लियो, पाछो म्हारे हाथे कर लियो। तो जग्गा जी बठे योगिक क्रिया शरीर को त्याग कर सेठां के घरां जन्म लियो 2 साल। 5 साल की उम्र पूरी हुई, दादू जी वचन के अनुसार पधारिया। ठा पड़ी महाराज आया है, जण बे बच्चे ने लेर बांगा माता पिता आया। रूप का बड़ा सुंदर हा। आर दादू जी महाराज ने कहे, बापजी, संतां के वचन नूं ईंको जन्म हुयो है, ई वास्ते म्हारी इच्छा है कि ईंको नांव भी कोई संत राखे। तो थे पधारिया हो बापजी, थे म्हांके ईंको नांव कीं बताओ, चोखो नांव। दादू जी महाराज देख कर कियो, भाई, रूप का सुंदर है जो इयां करो, नांव भी सुंदर राख दियो, सुंदर नाम राख दियो। फेर कहे, बापजी, ईंने माथे हाथ मेल आशीर्वाद दियो। दादू जी महाराज जी आशीर्वाद देण वास्ते माथे हाथ मेलियो और सुंदरदास जी ने पिछलो जन्म याद आ गयो कि आपां ना तो कोई हेठां का लड़का अर ना कोई और, आपां तो महाराज का चेला, पण वो झूठ बोल अर पाव हूत जाए जको दुख देवे। जे झूठ नहीं बोलता तो आज 5 साल पाछा ही 84 ने कोनी भोगता। सुंदरदास जी ने ज्ञान हुयो जरा फरमाया, मेरा सतगुरु जी ने बलिहारी, अरे बंधन काट किया है जीव मुक्ता, देखो सारी विपत निवारी। ओ काम तो गुरु ही कर सके के दियोड़ो वचन हो जको ही पूरो कर दियो। अर पाछो मने भवसागर में डूबे हो जके ने शरणां में ल्यार भगवान की भक्ति में लगा। जणा सुंदरदास जी कियो, म्हारा सतगुरु जी ने बलिहारी। एक झूठ बोलिया, 5 साल सजा भोगी, और दिन के मांय गिणती कोनी कताक बोलां। हैं? फिर और राम जी कने दियो बत्ती करां तो श्याम का इयां कहवां, मतलब प्रार्थना कोनी करां आपां। वो प्रार्थना करण वाळो समय की परो बडेरा करता जना हुक पांता। आले तो सीधी धौंस दिखावां, हूँ तो गलत ही कोनी करूँ, थे म्हारे कीं करो ही कोनी। ल्यो। अरे गलत नहीं करां जना तो कोई भगवान आपणे दुश्मनी है के? चार वेद छह शास्त्र में बातां मिले दोय, अरे सुख दिया से सुख होवे, दुख दिए दुख होय। फल बोई मिली, जको आपां कर्म करियो। चोखो तो बींको चोखो और माड़ो तो माड़ो। जर महात्मा के, दया करी मेरे सतगुरु दाता, अब के लिया उबारी, ए भवसागर से डूबत तारिया गुरु ऐसे पर उपकारी। गुरु दादू सा का चरण कमल पर, अर मैं मेलूं शीश उतारी। अब और ले कांई आगे राखूं, ये सुंदर है भेंट तुम्हारी। सुंदरदास जी कहे, गुरु महाराज, अतो बड़ो आप एहसान करियो, मने 84 मूं काढ़ भक्ति में लगायो, ए वास्ते म्हारे कने थाने देण ने कीं कोनी। क्योंकि गुरु महाराज की तुलना धन नूं कोनी। मैं खुद थांके चरणां में समर्पित हूँ। आदमी है जको कठे लड़ाई होतो वेर कह दे, म्हारी अकल निकल गई, ओले हूँ तो थारे, अब तू मार आ। मारे आ रे। हाल आळा भरोसो कोनी, खटको दाब दिया, हाल आळा नहीं करणो। हैं? सजन की बात है, मिनख। ज्यादातर तो दुनिया मिनख आळी है, पण भाई जिए पशु है। ठीक है, बस शरीर मिलगो मिनखा जन्म आळो, बाकी दुनिया तो पशु आळी जिए। जको मिनख है नी, बींके सामने यदि कोई आदमी गलती स्वीकार कर ले नी, तो वो बीने माफ कर दियो। और ई दुनिया में सब मोटो वो ही है जको आपकी गलती ने स्वीकारे, माने, वो सूरो है। आज देख लियो, चाहे मैं, चाहे थे, कोई भी, आपां हगळा दुनिया आळा, कोई इयां कही, तू गलत हो, झोळियां पड़ जी, मैं हपनो ही कोनी आवे, करें गलत चालिया ही कोनी मैं तो। आज आ कंडीशन है, जके हूँ पूरो गांव धापियोड़ो है, वो गांव में बैठ रहा है, समय बिगड़ गो। कहवे कुण? जके हूँ पूरो गांव धापियोड़ो है। वो गुआड़ में बैठ के समय बिगड़ गो। अरे बिगड़ियो कठी कर, लोग तो थारूं धापिया है। क्योंकि अपनी गलती आप नी माने नी, जते ठा कोनी पड़े। आपां बारे कतई घूमता रहो, खुद के मांय नी देखां जते आपां दिखे कोनी। कांकड़ में खेत बायोड़ो है चौमासे में। अब आपां खेत हमाळण नी जावां और कांकड़ तो रे फेरिया काट, तो आपां कांई ठा घास कतो है कतो नी। टेम टेम खेत ने हमाळां जणा ठा पड़ी ना, तो शरीर खेत है। ये खुद में झांक कर देखां नी कि मैं गलत करिया या सही करिया। देखां जरा मते ही ठा पड़ जाए, गलत हुई तो बाने त्यागो, चोखा है जगह ग्रहण करो। बाई चांस गलती होगी तो राम जी के सामने स्वीकार करो कि म्हारूं गलती होगी, अब कृपा करजो जो मैं दोबारा आ नी करूं। म्हारा सतगुरु जी ने बलिहारी, अरे बंधन काट किया है जीव मुक्ता, जणा सारी विपत निवारी। बलराम जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो। सबने राम सिंह और जी इंदौर ना, आपने ठंडो मिल जाजो। नॉर्मल। नॉर्मल ठंडो। अरे फूटरा जी, ये थाके भाईबंद है, काई खोटा टांगो? अरे भाईबंदा की राखो। अने आओ तो री दे, हाल तो कई बात कई। अने आओ दे। मैं तो मुश्किल हूँ, भाईबंद हो तो बुलाए यार। ये गांव में पहली बार आया। हाँ। वो टैंकर है। भाई बंदे तो नहीं है, जाए। अरे टैंकर उल्टा उल्टा खोल रहे एक रात में। जसाराम जी बिरला जी जाटोली, अशोक कुमार जी सैन, राम सिंह जी दिवराया, कालू जी गुर्जर, सुखराम जी मंडीवाला, रामदीन जी वडर, जयपाल जी, बलदेव जी, सूरज निवास, कानाराम जी लेगा, मनोज जी, मोनू जी लमरोड, केसराम जी, सबने राम राम, दादू राम, सत्यराम। चाय पी लिया, फिर सुनाऊं। ल्यावे, ल्यावे। ल्यावे, ल्यावे, ल्यावे। लाने। सबने राम राम, सतराम, दादूराम, जयपाल जी, मालचंद जी, सिंह जी जांगड़। बलराम जी महाराज की जय हो। खाटू नरेश की जय हो। ज्ञान रतन गुण गांठड़ी और बिन ग्राहक मति खोल। मिले हीरा को पारखी, लेसी मूंगे मोल। दरिया उपदेश उनको दीजिए, जिन घट प्रेम सदीर। ग्राहक आवे हींग का तो क्यों दिखलावे हीर। महात्मा कहे कि ओ जको आपणो मनुष्य को जन्म है नी, वो एक हीरो है। 84 लाख योनि यानी लगभग 43 लाख साल के मांय एक मौको आवे मनुष्य को। और इनके मायने यदि चोखा नहीं करां, जरा सोचो राउंड कतो लंबो है, 43 लाख साल। दुख आला तो 2-3 साल ही दोरा निकले हैं। 43 लाख साल के सुधार करने के वास्ते वो मनुष्य जन्म, और वो मनुष्य जन्म एक बंद मुट्ठी, यानी इनके मायने आदमी चावे नी तो अमर हो सके। आज मीराबाई, कर्माबाई, फूलाबाई, राणाबाई, कबीर साहब, दादू जी, गोरखनाथ जी, संत कता अमर है, हैं? ए जन्म लियो जरा कोई इयां होच्यो कांई के अमर हुई। पण जियां जियां भक्ति करी, भजन करियो, परमार्थ करियो, बियां बियां ए जगह अमर हुई। तो आपणी आ मिनखा जन्म की मुट्ठी बंद है और खुले कद? जद आपां भेद दे देवां, जद आपां गलत कामां में लाग जावां, जद भेद खुल जी। अबार कोई चोखो मिनख हुए नी, जद लोगां ने बेम हो, जद के नहीं साब, ओ तो आदमी कांई है, देवता है। अरे माड़ा कर कर चौड़े आ जाए लोग, नहीं, वो मिनख तो है कोनी, पशु है वो। तो आ मुट्ठी बंद राखणी है। आ लोगां के सामने मुट्ठी खुल गई नी तो इनकी कीमत कोनी रहेली। एक उदाहरण आवे, गांव के मांय कोई मंदिर का पुजारी है, सेवा पूजा करता और गांव का जका राजा हा नी बे मिंदर में जाणो बंद कर दियो। और राजा बंद करियो जणा धीरे धीरे प्रजा है जकी भी मिंदर में जावणी बंद होगी। अब थाने ठा मंदिर के मायने लोग नी जावे जणा बस मंदिर की वैल्यू कांई? अब मंदिर के मांय पुजारी जी पूजा करे, आवत आवे कोनी, इयां करता करता भी मंदिर की वैल्यू है जकी घट गई और कंडीशन इयान की होगी कि वो धूड़े जियान को। एक दिन बे नगरी का राजा है जका इयां अनाउंस करियो कि भाई अब के पूनम का है जका हूं मिंदर में जाऊं। जणा मिंदर वाला पुजारी जी है जका मन में होच्यो रे मिंदर तो धूड़े जियान को होयोड़ो है, कंडीशन खराब है। ए राजा आई, जणा मिंदर की कंडीशन दशा देखी, जणा राजा नाराज हो, अर कीं देवे कोनी। तो कांई करां? बोले, पूनम का राजा आई, राजा मिंदर में आए, जणा जरूर कीं न कीं चढ़ावो करी। ए राजा चढ़ावो करी, जणा प्रजा चढ़ावो करी। जो आपां इयां करां, कोई कनूं उधारा ल्यार मिंदर की रिपेयरिंग करां। पुजारी जी है जका 2000 रुपया ल्याया उधारा, ल्याई, अर बींके निपाया, रंग रोगन करार एकदम मंदिर ने बढ़िया बणाई। अर बी आगले कनूं रुपया ल्याया जके ने कॉल घालियो कि एकम का थारा रुपया दे दियो, क्योंकि पूनम का राजा आई, ए चढ़ावो करी, एकम का थारा रुपया पाछा दे दियो। अब पूनम आई, राजा आया, दर्शन करिया, आरती करी, अर भीड़ होती बेले खोजी के मायनूं काढ रिया 5 को सिक्को, मुट्ठी भींचोड़ी। अर या बंद मुट्ठी पुजारी जी ने दे दियो। जणा पुजारी जी लेर मुट्ठी भींच खोजी में घालियो, तो थाने ठा मोटो आदमी देवे जणा भी ओपन कोनी करिया करे। हैं? तो लारे गए नी, एक लिफाफे में 100 रुपया निकलिया करे 50। हैं? वो बाया घंटा 50। अब क्योंकि इयां पूर्व है कि रोज थाने ठा लाखों का चेक दिए तो ढाणियां उड़ जी बांगी। अब पुजारी जी है जका हगळा लोग है जका बिखरिया, जणा देखियो आगे 5 को सिक्को। अब बीपी लो हो गई और मौत आयगी, उधारा जाए 2000 रुपया दिया है राजा, 5 सुबह ये कॉल। अब ज्यां कटू गयो, 1995 रुपया माइनस में रहे। पुजारी जी की हालत खराब होगी, कियो रे आ तो डोली जाय गयो, आ कोनी रे। घरां आया, टेंशन, चिंता, मौत आयगी। अब पुजारी जी ने के हूझ्यो कोनी, जण कियो चालां गुरु महाराज ने, किया करे ने गुरु महाराज जरूर रस्तो बतावे। पुजारी जी है जका गुरु महाराज कन जार हगळी बात बताई, बोले, गुरु महाराज, म्हारी तो मौत आयगी, हूँ तो होच्यो घणो ही भलो, पण ओ हुगो थांके बुरो। अर मैं रिप्या 2000 लोगां कन उधारा ल्यार मंदिर की रिपेयरिंग कराई, मने कांई ठा राजा 5 रुपया दी। अब राजा दिया है 5 रुपया, अब हूँ देऊं कांई बिने, कोल है सुबह दिन उगता ही। गुरु महाराज हैंसर कियो, रे चेला, होच मत करना, पिया घणा ही है। बापजी है कठे, मने तो नींद ही कोनी आवे कियो। क्योंकि दिन उगता ही आगले रिप्या देणा 2000। गुरु महाराज कियो, तू पहले तो या बता, राजा तने 5 रुपया दिया नी? आ 5 रुपया की ठा कताक जणा ने गाम में? कियो के तो राजा ने ठा है, के मने ठा है, तीजे आदमी ने कोई नहीं ठा को। जणा गुरु महाराज कियो, जरा डर मती ना, तू आंका 5 का चावे तो भले 5 लाख रुपया कमा सके। पुजारी जी कियो, 5 रुपया का 5 लाख? अरे कियो, मुट्ठी बंद राखी, खोली मती, ठा मत पड़गी कोई ने, ठा पड़गी तो कीं कोनी लेणा न कोई देणा। तो करणो कांई है कि सुबह दिन उगता ही राजा आळे महल के दरवाजे कन जार खड़ो हो जाई। अर या मुट्ठी बंद भींच ली, अर जोर जोर हूं हेला पाड़ी के राजा की चीज है जो नीलाम करूं। नी तो लोगां ने गाम में हगळा ने ठा है कि राजा काल मिंदर में गया। अरे पुजारी जी नीलाम करे तो इनको मतलब राजा कोई हीरो हीरो दियो है जो भाई ए बेचे। अब लोग इयां मन में होच ही कहेंगे राजा 5 रुपया दिया। राजा दिया जणा बढ़िया दियो। थारे कत्ता रुपया लेणा है, जद ताई बा बोली नी आवे, जद ताई मुट्ठी मत खोली, चावे जत्ता दाम मिली। पुजारी जी गया सुबह महल के दरवाजे कन खड़ा होर हेला पाड़े, भाई राजा की चीज है, म्हारूं हज में कोनी आवे जो बेचूं। नगरी का मोटा मोटा हेठ अमीर लोग भेळा होगा, क्यों थांडा मोटे आदमी की चीज लेण ताई घणा ही है। अब बे कियो भाई देवे कियां? कियो देखो बोली लगा दियो जको बा भाई बोली छूटी जके ने आ हूँ चीज दे दियो। अब थांडा पहल को देख हेठ जी बोली लगाई, कियो 11,000। पुजारी जी देखण की बीपी है जी कंट्रोल में आयगी, कियो 2000 निकळ नी तो 9,100 रुपया। हैं? अब कोई टेंशन कोनी। दूजोड़ा हेठ जी लगाई 21,000, 31,000, इयां करता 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 बोली गी परी थांके 99,000। फिर केबट कोई भी माहौल के मांय कोई राजा को संतरी हो जो कोई बठे हो मौजूद। अर बो मन में विचार कियो, रे राजा इयान की कांई चीज दी है जो 99,000 बोली लागी। जो आपां कम कम राजा साहब ने जार केवां तो री, कांई कोई कीमती चीज है, वो गमा दियो ही। अर के वो संतरी भाज्यो भाज्यो गियो और जार राजा साहब ने के, बापजी थे काल मिंदर में इयान कांई देर आयगा पुजारी जी। के राजा इयां कान फड़फड़ाया, कियो रे, आपां 5 रुपया दिया, ठा पड़ गई दी यार। हैं? राजा कियो, तने कांई ठा? कियो मने ठा तो इयां है के भाई पुजारी जी आपणे दरवाजे कने ऊभा है, इयां मुट्ठी भींचोड़ा अर हेला पाड़े के राजा री चीज नीलाम करूं। जो पूरी नगरी का हेठ भेळा होयोड़ा, अर 99,000 बोली लागी, हूँ तो थाने कहने आयो, हूँ तो पाछो जार देखूं कियो कांई कांई है। जो बा मुट्ठी खोली जरा ठा पड़े जी। राजा कियो रे जे मुट्ठी खोल दी तो इज्जत जाती रही, लोग दुरकारी गई रे, धूळ थारे लारे, 5 रुपया दिया बापड़े पुजारी। हैं? माता जी कियो। राजा उबड़ पगां लारे भाजे। और बठे गया, पुजारी जी ने जार कियो, पुजारी जी मुट्ठी मत खोलजो। पुजारी जी कियो मुट्ठी नी खोल, डोली जावे कियो, मैं तो खोल। म्हारा टाबर कांई खाई कियो मुट्ठी नी खोल। राजा साहब भले राजी हो नाराज हो, आ मुट्ठी तो खुली। राजा कियो कियां ही रेवे? कियो 99,000 लाग्योड़ी है, ऊपर बढ़ जाओ और राख लियो। राजा कियो 4 लाख रुपया। कियो इयां मानूं कोनी, झांसो दे दियो, पहले गड्डियां गिणाओ। नी, म्हारे खरीदार घणा ही है। राजा संतरी ने कियो रे बेगो जा खजाने में लाख रुपया ल्या, जे ओ पुजालटो मुट्ठी खोल दी तो मौत आ जी। संतरी भाज्यो भाज्यो गियो, लाख रुपया ल्यायो। अर बे राजा साहब है जका पुजारी जी ने दिया, ए ले लाख रुपया। पुजारी जी आपका राजा खोजिये में हाथ घाल और खोल दी मुट्ठी, 5 रुपया। बात ढकीजोड़ी रहेगी, नगरी वाला लोग कियो भाई राजा की चीज राजा कने ही गी परी। राजा महल में, पुजारी जी घरां, ठा कोई ने कोनी पड़ी। जे ये मुट्ठी खोल आता तो राजा का तो कांकरा हो जाता। वो आपणो मिनखा जन्म में आ मुट्ठी बंद राखणी है, ओपन हो जाली नी तो कहे नी बंद मुट्ठी लाख की, अर खोलियां पछे खाक की। पछे कीं कोनी है, जका के चौड़े आयगी नी, बहम मिटगो नी, पण आ लोग कीं कोनी माने। चावे जठे जूता ठोके, जावे जठे मार खावे, क्योंकि बांकी हवा निकळ गई, मुट्ठी खुल गई, ठा पड़ चुकी के कांई काम करे। ए वास्ते महात्मा फरमावे, ज्ञान रतन गुण गांठड़ी बिन ग्राहक मत खोल। अरे कोई मिले हीरा का पारखी जणा लेवेला मूंगे मोल। तो महात्मा कहवे, भजन सरीखो सुख है नाई, करे देख लो बिचारा। भजन सरीखो सुख है नहीं, करके देख लो विचारा। भजन किया सो नर थिर हो गया, पापी डूबा वो मझधारा। हे भजन किया सो नर थिर हो गया, पापी डूबा मझधारा। ओ भजन सरीखो सुख है नहीं। दिन दिन दुर्जीवों पे लादने, ज्यांरा पिता लिया लारा। हे दिन दिन दुर्जीवों पे लादने, ज्यांरा पिता लिया लारा। राम नाम छोड़्यो नाई, दुख सया अति भारा। राम नाम छोड़्यो नहीं, दुख सया अति भारा। ओ भजन सरीखो सुख है नहीं। राजा की पटराणियां, मीरा वो सीता तारा। राजा की पटराणियां, मीरा सीता और तारा। नाव पकड़ नीर बही, होगी वो भवजल पारा। ए नाव पकड़ नीर बही, हो गई भवजल पारा। भजन सरीखो सुख है नहीं। नगर। सुल्तान बुखारा। हे नगर ऊजीणी त्यागी भरतरी, सुल्तानी बुखारा। गढ़ बंगालो गोपीचंद वो तज्यो, तज्या रे विषयों का लारा। ए गढ़ बंगालो गोपीचंद तज्या, तज्या विषयों रा लारा। भजन सरीखो सुख वो है नाई। एक करके देख लो विचारा। भजन किया सोई नर वो तिर गया। हे पापी डूब्या मझधारा। ओ भजन सरीखो सुख है नहीं। अनंत कोट साधु तिर वो गया, एक नाम के आधारा। हे अनंत कोटि साधु तिर वो गया, एक नाम रे आधारा। केवे वो नवलो जी हरि ने नहीं वो भजे, जरा वो तिरके जबारा। केवे नवलो जी हरि ने नहीं रे भजे, जरा तिरकी जबारा। ओ भजन सरीखो सुख है नहीं। बोलो राम जी महाराज की जय हो। खाटू नरेश की जय हो। नवलाराम जी महाराज के, भजन सरीखो सुख है नहीं, थे करके देखो विचारा। भजन करिया बे नर तो तिरगा और पापी डूबिया है मझधारा। कि भाई संसार के मां यदि कोई सुखी हुया नी तो बे हुया जका भजन करियो। कबीर साहब कहे, तनधारी अब दुख कोई नहीं सुखिया, जो देखा सो दुखिया। के संसार में कोई नहीं, पूछ लियो। शरीरधारी तो कोई इयां कोनी कहे कि मैं सोई सुखिया। एक ने एक दुख तैयार है। कोई राम नाम को शरणो ले लियो और मन ने कब्जे में कर लियो नी, बे ही सुखी। एक कोई भाई राम हो जो महाराज कन गयो, जार कियो, गुरु महाराज थे तो जाणन वाला हो, ज्ञानी पुरुष हो, भक्ति करण वाला। यार मारे दुख घणो है, जो थे कीं उपाय बताओ, कोई दुख मिट जा। गुरु महाराज कियो, देख चेला, दुख मेटणो है तो राम राम कर, क्योंकि मैं तो शास्त्रां मायने ओई पढ़ियो कि भाई सब सुख देवण वालो है जणा राम, और यदि कोई सब दुख मेटण वालो है तो वो भी राम। राम राम करे जणा दुख मिटे और सुख मिले। चेलो कियो, बापजी, आ तो हगळा ही कहवे, कोई शॉर्टकट बताओ। गुरु महाराज विचार करियो, ल्यो, अब राम नाम के अलावा इन शॉर्टकट भावे, जणे को मतलब है कि ओ न्याल करण वालो तो कोनी। अरे अबार कोई कह दे कि राम जी के अलावा कोई माने उपाय बताओ, तो भाई राम जी के अलावा तो कोई उपाय है ही कोनी। जागण जमा सत्संग कथा कीर्तन देख लियो, कठे भी चर्चा है, लास्ट में सारांश रूखी कटार राम जी को। जण बे गुरु महाराज कहवे, ठीक है चेला, तन मैं दूजो उपाय बताऊं कि थारे सुखी होणो है ना, जर तू इयान को काम करी, तन कोई हामा मिले जका ने तू पूछी कि भाई थे सुखी हो कि दुखी। जको आदमी कह दिए नी कि मैं तो सोई सुखी हूं, तू हाथा जोड़ी करी या करी बीके घंटो खान जूतिया पहर दिए। कुण का? वो सुखी है जके का। तो भई सुखी आदमी वाला तो जूतिया पहरी नी घंटो खान, बांको प्रभाव पड़ी जो थारो हगळो दुख है जो मिट जाए, ए तो ही सुखी हुई जाए। चेलो कियो रे फालतू माळा फेरता कीं लेणो न कोई देणो, जग भी ओ हांतरो उपाय है नी। क्योंकि बिना हांतरो इयां लागे कि भाई हरपन साहब हुखी है, मौज करे, इयां ठा कोनी गोलियां लेर होवे। हैं? अबार आपां ने लागे जणा अंबानी रे बे तो मौज ही करता होला, बांको जीव बे ही जाणे। हैं? इस संसार में सुखी तो राम नाम के अलावा कोई कोनी। अब वो महाराज कनूं निकलियो, गाम में आयो जण में पहली जका जका बीने आंतरा हूं पहली लागता के हूकी। बारले बारले घरां गियो, जार रामा सामा कर बैठ पूछ्यो और, जण बे 80 कांड परसेंट तो पहली हाथ हामा कर दिया कि और माड़ा ही। अब बांडा खून लगन पैरे, हैं? 80 परसेंट तो कियो भाई, ए तो वा टाळ ही गयो, आंको तो कीं मतलब ही कोनी। अब कोई मांय 10 एक परसेंट यान का जका बे पहल पोत केवे और, बोले और तो ठीक हां, पण कन्ने बैठ री कुचरणा हरू करे नी जण बे हगळी बातां। अबार जे बोलचाल की भाषा आपां कठे मिलां जणा या रस्ते चालता केवां और सा, जणा कोई आई कही भाई और ठीक है। यार भाई 5 मिनट कन्ने रुक कर केवां जणा और तो ठीक है ओ, पण बा एक गड़बड़ है। कई मांय यान का मिले जका 99 सुख बतावे और एक दुख यान को बतावे कि 99 के पाणी फिर जी। फिरता फिरता 6 महीना होगा, बीने एक ही आदमी कोनी मिल्यो जको मुंडे हूं आ कियो कि मैं 100 ही सुखी। वो तो आपको कियो रे, ई भी जद माळा ही चोखी। ए तो आंतरो आंतरो ही डूंगर हुवावणा आंतरो ही दिखे। हैं? ठा ई कोनी के दुनिया के मांय अति गिरे। अब वो एक दिन कोई गांव जावे हो, एक कांकड़ के मायने अलमस्त फकीर एक महात्मा बैठा। कोई परवाह नहीं, कुण आवे, कुण जावे, दिन उग्यो है, आज मस्त अपनी धुन के मांय। अब बींकी आदत पड़्योड़ी, वो तो मिले जके ने पूछे। वो ये मन में होचो, गांव वाळा तो कांई ठा हूकी कोनी, कांकड़ वाळा ने ट्राई तो करां। हैं? महाराज के कन्ने गयो, जार प्रणाम करिया और प्रणाम कर पूछे, बापजी और? जणा महाराज कियो, भाई और तो आनंद ही आनंद है। वो विचार करियो रे, लोगां के मकान, बिल्डिंगां, गाड़ियां, घोड़ा, धंधा चाले, जका ई कोनी केवे आनंद है। ए महाराज पहला मिल जाए जका मुंडे हूं कियो आनंद है। आं कने तो पैरे ने कपड़ा ही कोनी, जूतियां ही कोनी, कन्ने कीं है ही कोनी, ये तो दूजे के खेत में बैठा है, काले वो आए तो आने उठा भी सके। जण वो ये और पूछे, बापजी तो ही किंतु परंतु। महाराज कियो किसी किंतु परंतु? किंतु परंतु कांकड़ दोरे हूं आंतरे रेवे, कियो मांके नेड़ी कोनी आवे किंतु न कोई परंतु, आनंद ही आनंद है। अब जती बार पूछ्यो महाराज एक ही उत्तर दियो, आनंद। अर के बो ये पग पकड़िया, बापजी थांके तो आनंद है, जणा म्हारे पर ही कृपा करनी पड़ी। महाराज कियो चावे कांई है? कियो बापजी थां घंटो खांड जूतियां दियो जो कांई म्हारो ही दुख मिटे। कियो रे जूतियां फेंक्यां पछे ही मांगे आयो। बे घटे कियो पैरता जते मांगे ही गिरे। आ जूतियां को पापो काट्यां पछे ही मांगे आनंद आयो। हैं? तो भाई संसार के मायने दुख ही दुख है। सुख तो बांके है जका राम नाम को शरणो ले लियो। जूती पहरने को मतलब कांई है? नासमझ। कोई क्या करे भाई, अभी कहना आप बाप के बराबर की जूती आंड होगी, कहने को मतलब जिम्मेदार हो। नासमझ बाळक है नी, जत्ते बींके भले काळ पड़ो और जमानो हो, नफो हो और नुकसान हो, बहुत मस्ती रिया करे, बीने कोई फिकर कोनी। आदमी के जिम्मेदारी आयगी नी, बी दिन बींके दुख लागू है। अब जीवन में दुख ही दुख है। यदि कोई राम नाम को शरणो लियो, जका आ कियो कि भाई मैं सुखी हां। भरतरी जी ने उजीण को राज करियो, जते मुंडे हूं कोनी कियो हूकी हां। फकीरी धारण कर भजन करिया, जणा कियो रे मौज ही, जणा तो इम ही पण लारे रहेगा कियो, अब हाथ आई। हैं? कोई भी चीज हो संतोष में सुख है। संतोष कुण ने आए? भजन करी सके। हैं? गौ धन गज धन बाज धन और धन रतन की खान, एक आवे संतोष का धन, बाकी सब धूड़ समान। 100 बीघा के मायने भले होनो निकळण ढूक जे नी, तो बींकी कोशिश लाई रे, पाड़ोसी 50 बीघा ले जा हाल टेम। आ कोनी के भाई घणो। कबीर ये औंधी खोपड़ी कबहूं धापे नाय, अरे तीन लोक की संपदा अर कद आवे घर के माय। तीन लोक को धन कोई आपणे घरां आवे न कोई आपणी तृष्णा मिटे। हैं? कबीर जी तो सार काढ दियो कि आ मिनख आळी खोपड़ी तो मैं तो देख लियो भाई धापे को। और मिनख ने देख लियो बोले कतो ही दियो धापणे को नाम ही कोनी, हैं? लाख का 10 लाख, करोड़, 10 करोड़, अरब, खरब, पतो ही कोनी, हैं? एक चीज धापे इन खुणे में लेर हाचो वारे नी। काळी गाय काढ दी देखे, हैं? और धापणे को नाम आवे कदे। ए वास्ते महात्मा फरमावे, धिन धिन धुरजी प्रहलाद ने पिता लिया लारा, राम नाम छोड़्यो नहीं दुख सया अति भारा। धुरजी प्रहलाद जी राजा की संतान लड़का और आने छोटा थकां ज्ञान हुयो। और ये भजन करियो, भजन करियो जणा आ ई कियो कि भाई म्हाने जतो राज में सुख नी हो नी जतो आज म्हाने सुख। राजा की पटराणियां मीरा, सीता, तारा, देखो नांव पकड़ निर्भय भई, हो गई भवजल पारा। अब चित्तौड़ में राणियां घणी है, पण देखो मीराबाई को जो सम्मान, जो नाम है, जो लारली राणियां थोड़ी है, हैं? अब महाराणा प्रताप को घणो ही नाम चाले, अबार कोई पूछे राणी को नाम कांई हो महाराणा प्रताप की, बता दीजे। कोई पढ़ियोड़ा है जका कोई ज्ञान है भाई, इतिहास पढ़ियोड़ा, बाकी हर जगह कोनी। पण मीराबाई को घोड़ां चराण वाला ही जाणे, कह दिए तो के मेड़ते का चित्तौड़ तो नहीं। भजन को ही तो प्रताप है। राजा की पटराणियां मीरा, सीता, तारा। सीता कुण? पीपोजी की राणी पीपोजी, झालावाड़ जिले की गागरोन रियासत थी, बठा का राजपूत का शरीर हा राजा। रामानंद जी का चेला हुया और राजपाट छोड़ एर भगवान की भक्ति करी। नरसी मेहता जका का बे गुरु। बांके 12 राणियां ही। बे जी टेम के मांई रामानंद जी कनूं उपदेश लिए, ए राजपाट छोड़ महल निकले आना जण बे 12 राणियां कियो म्हे ही हाथे चालां। पीपोजी कियो थाने नहीं, क्योंकि हूं राजपाट तो अठे ही छोड़ूं, मैं कोई हाथे थोड़ी ले जाऊं। और राजपाट जाणे थे जाणो, थाने अठे ही रहणो। बे मानी कोनी, जणा गुरु महाराज ने कियो रामानंद जी, पीपोजी बोले, गुरु महाराज थे कीं उपाय करो, ए हाथे हाली जणा बस अठे ही रहणो चोखो। जणा रामानंद जी बां राणियां ने कियो के देखो, अब राजा जोगी बण जावे कोई, ए कोई राजा कोनी, अता दिन हा राजा। अब वो महल मेलायत, होना चांदी, हस्ती घोड़ा, जमी जायदाद है नी, अठे ही है, थे ही राजपाट को सुख भोगो, थांको काम करो। ए राजा है अब त्यागी, राजा है अब जोगी। जो थे राजा के हाथे जाणो चाहो ना, जरा पहली बात तो जोगी बण जा सको, यानी ए गहणा गांठा, ए शोभा, सोना चांदी, ए सब अठे ही उतारो। थे देखते हो, पर 56 भोजन मिली, भोजन अपनो ही कोनी है, भिक्षा मांगणी हूं मिले तो खा लीजो, और नहीं रोकड़े का पत्ता है जका ही मोर मोर पेट भरणो है, हैं? अर बठे नौकर चाकर सेवाळा कोनी है, मिले जठे नाडी तालाब में कोई पाणी पियो और अपनी प्यास बुझाओ। बठे कोई ये नहीं, कोई सिरक पथरणा कोनी है, जठे कांकरा है तो हळी जाग्या करो और हो जाओ। पहले जोगी को जीवन बड़ो कष्टमय होतो। अब अति दुख वाली बातां हुणी जणा 11 राणियां पाछी हिरकगी कि बापजी म्हाने कांई, म्हे तो महल में रेवां जी बठे रेवां। अतो दोरो है जणा तो म्हाऊं पेस कोनी पड़े। सबूं छोटी राणी सीता पतिव्रता। बा पाछी कोनी हिरकी, बा कियो चाहे मने तो प्राण देणा पड़े, चाहे भूखा मरणो पड़े, तिसा मरणो पड़े, पण रेवूं म्हारा पति के चरणां में। जणा रामानंद जी पीपोजी ने कियो, आने थे हाथे ले जाओ, क्योंके आंके अब इच्छा नी है, दुख है कोई इच्छा को। दुख हमेशा इच्छा को है। आदमी कने यदि 20 लाख की गाड़ी है, वो मस्त है। अर अगर 1 करोड़ की निकळ गई, वो इयां होच लियो नी, आपाणी तो कीं कोनी, तो 20 लाख की हैंकल के बराबर होगी। अब इण बींके मांय कीं हुआद कोनी, हैं? अर वो इयां वे नी कि आपणे तो आ ई मस्त है, बढ़िया। तो आदमी की इच्छा पर निर्भर। इच्छा बढ़ गई तो दुख होगो, इच्छा सीमित होगी तो दुख घटगो। तो 12 के मायने सीता भक्ति करी जणा बींको नाम आज आवे के राजा की पटराणियां मीरा, सीता, तारा। तारा कुण? हरिश्चंद्र की राणी। हरिश्चंद्र सपने में राज दे दियो विश्वामित्र जी ने। सुबह दिन हो गयो, जणा राणी ने पूछ्यो, बोले, राणी, आपणो ओ राज है जको हूं विश्वामित्र जी ने दे दियो राण ने। तो सोचो, तारावती झोळियां कोनी पड़ी, गाळियां कोनी काढी, क्यों दियो और मने कोनी पूछ्यो, और तारावती आई, कियो दियो कणा, कियो आधी रात का। अब तारावती के जणा पतिदेव बड़ो अनर्थ कर दियो, आधी रात का थे राज दे दियो, जणा अब आधी रात आपां ई महल में हुता रेगा, आपां ईंको सुख भोगियो। थाने कायदे बी टेम ही मने उठाणो जो आपां राजपाट छोड़ निकळ जाता। अब आधी रात आपां ओ सुख भोगियो, ईंको आपां ने कर्जो चुकाणो पड़े। पण पतिदेव हाल कीं कोनी, अब होचो मती ना, राजपाट ने छोड़ निकळ जाओ। और काशी के मांय जार पूरो परिवार बिक्यो, नौकरी करी, अर बा पैसा मिल्या जका ऊं कर्जो चुकायो। इयान की लारे राणी ही सतवादी जणा राजा ऊं साज पर रीझी। हैं? आपां रही जगह दिखाई हाल। सब्जी ल्याणी है, कांई कांई ल्यावां, बोले, तोर वार टमाटर ल्याणा है। बिनता कानी हाथ कोनी जाए, यानी हम फेंक दिल करा ले जाते। हैं? ऑर्डर हुए तो बांके लारे राणियां यान की ही सतियां, जणा आज म्हां राजां का अमर नाम। कई कई लुगायां किया करे, बोले, थे तो जोगा ही कोनी, हरिश्चंद्र यान का हुया, ये लारे तारावती ही बियान की, यान की कोनी, थां जियान की। हैं? मोटरसाइकिल के एक टायर चाहे भले 10,000 को घालियो और दूजोड़ो पंचर होयोड़ो हुवे जणा चाल जी। दोन्यूं टायर, दोन्यूं पहिया समान हुवे। गृहस्थी को जीवन दो पहिया की गाड़ी है, दोन्यां के मांय हवा हुवे जणा गांव रो। स्त्री पुरुष को। खियांदास जी सांगली में कियो कि गृहस्थी का यही धर्म है, नर नारी में प्यार। अरे मात पिता सतगुरु जी की सेवा थाने करणी है बारंबार। घर परिवार में माँ बाप की तो सेवा करणी है, आपस में रहणो प्रेम। गृहस्थी में प्रेम है जणा ही आवण वाळा टाबरां ने, आवण वाळी औलाद ने चोखा संस्कार मिले। अर संस्कार चोखा है नी, बीने डरने की जरूरत ही कोनी, बीकी सेवा ही सेवा। संस्कार ही कोनी, तो हपने में सेवा कोनी। कतो ही कुछ करो भले। हमारे गुड़गांव कनो एक डॉक्टर हो, पुराना टाइम में, वो आपका औलाद ने पढ़ाई लिखाई अमेरिका सेटल करी। बीका छोरा दो और एक छोरी डॉक्टर है अमेरिका। अब वो खुद डॉक्टर, सोचो वो जिंदगी भर पर्चियां काट काट, पर्चियां काट काट, पेट काट काट बाने पढ़ाया। अबार वो 15 एक दिनों बिन है जगह है, NGO है नी, सेवा करे जगह। ए पतो लगार काढ़ियो, बासण डूबो, बिने होश ही कोनी काई। टेम तो आई। औलाद ने अमेरिका भेज दी, डॉक्टर बणार, आज भूखा मरे। तो आदमी ने संस्कार देणा चाहिए। अब कई कई का टाबर हुवे 3-4 साल का, गालियां काढे मण मण। जरा बे बे बे, माँ बाप काई के, राम मारियो काई, कुण कनूं हीक्यो? कमरे में हीक्यो, बस और कठूं हीक्यो? ओ काई कठे अमेरिका गयो वे हीकने? थे my my काढो जणा ओ हीके रुआ। छोटा टाबरां के मांय संस्कार बे ही आवे, जका माँ बाप काई कर रिया है, वो मेमोरी मांय फिट हुवे। यदि आपां है जका या कोई माँ बाप के प्रति क्या नी, म्हाने तो माँ खायगी, रिया बिया को छोटो टाबर हुणे के इयां केवे, तो वो ही पाछो आई कई म्हाने खायगी। आपणी सेवा करवाणी है, आपणो बीमो सुरक्षित राखणो है नी, जणा संस्कार देणा पड़े। संस्कार नी है तो कोई मतलब कोनी, चाहे भले अरब रुपया भेळा कर दियो, एक खटके के मांय जावे। पूत कपूत क्यों धन सींचे, सपूत है तो कोई भेळा करने की जरूरत कोनी, अर कपूत है तो ही भेळा करने की जरूरत कोनी। चोखी शिक्षा संदेश हुवे, संस्कार चोखा हुवे, तो भी कोई कमी कोनी। जण महात्मा फरमावे, नगर उजीणी त्यागी भरतरी, अर बे सुल्तान तज दिया बुखारा, अरे गौड़ बंगालो गोपीचंद तजियो, देखो तज दिया सब विषयों का लारा। उजीण नगरी भरतरी जी के वास्ते छोड़ी? भजन वास्ते। गोपीचंद जी भजन वास्ते। ए सुल्तान बादशाह दासी के सबद भजन वास्ते राजपाट छोड़ दियो। क्यों? बाने ज्ञान होगो। बाने इयां ज्ञान होगो कि आज आपां कर रिया हां, ओ पाछो सजा मिली। क्योंकि बे दासी ने ठोकी जण बा हंसी पछे, जण पूछ्यो हंसे कियां? कियो ई वास्ते हंसूं कि हूं देखती फूलां आळी सेज में सुख है। पण आज मैं हूती जण मने ठा पड़ी कि आ तो गिरे गारी है, होवे जण जूता खाणा पड़े। 5 मिनट हूती 20 गोलड़ा खाणा पड़िया, जो हूं तो माना दोरा होरा हैन कर लिया, पण मने हंसो आवे थांला जूता देख देख कर के थे तो जिंदगी भर ईं पर होवता नोगी, थांको नंबर आए जब दिन चामड़ी कोनी रेवे हाडकां पर। बादशाह ने ज्ञान हुयो, कोरडो हेठो पड़गो। प्रकृति को नियम है कि जो करां वापिस वो ही मिले। जन्म हुवे, गडोलिया चालां, पैदल चालां, साइकिल हाथ आवे, मोटरसाइकिल आवे, फोर व्हीलर आवे, या करता करता VIP हुंता हुंता लास्ट में डॉक्टर कने जावां, डॉक्टर के पैदल चालो नी मरो। हरू कठूं हुया, पाछो कठे आयो, तो नियम है प्रकृति को। ईंने कुण पलट सके? तो ई वास्ते प्रकृति को नियम है, भले को भलो और बुरे को बुरो। अब यदि आदमी अणजाण बणे, वो दुनिया मूर्ख। गलत काम कर, अर ये मन मन में होचे कि आपणो भलो हुई, वो सब बड़ो मूर्ख। बाकी मूर्ख है कोई हिंगड़ा कोनी है। अर जको गलत काम करे, अर ये हाथ धूजण ढूक जे नी कि ना, वो माड़ो है, वो सब बड़ो ज्ञानी। कोई ज्यादा किताबां बांच ज्ञान कोनी है, ज्यादा मोटी बातां करे, ज्यादा हरामी घणा हुवे। क्योंकि कहणी मीठी खांड सी, कहवे तो हगळा ही चोखी, अब कोई के फलाण जी हाथरा कलटा बोले, माड़ा बोले, झूठ ठोके लोग। भाई हाचा नी बोले तो उल्टा हुआ रे। तो खाली बोलणो कोनी है, वो कर रहा काई है, बीं पर निर्भर। जण कहे, अनंत कोटि साधु तिरगा एक नाम के आधारा। अब कहवे नवलो जी हरि ने नहीं भजे बांका तो धूल कहीजे जमारा। मिनखा जन्म पायो, राम राम नी करियो, और जीवन में कोई सारांश नी। क्यों कि बारात के मांय चाहे 1000 जानी है, बराती है, महंगी महंगी गाड़ियां है, चाहे भले सरपंच साहब, MLA साहब, MP साहब, मंत्री साहब बराती है, अर जे बींद नी है तो भी बरात ने नाश्तो कोई कोनी करे। हैं? अर चाहे भले 10 आदमी है, गरीब गरीब है, अर यदि बींद हाथे है तो वा बरात ही बाज। जियां बारात को महत्व है, बींद है, बियां ई मनुष्य जन्म को महत्व है, राम नाम है। लारला भले 99 में काम कर लिया, राम नाम नी लियो, तो वे 99 ही निष्फल। चार वेद पढ़ करके अंत कहोगे राम। धरती पर जत्ता धर्मां का जत्ता ग्रंथ है, सबको सारांश है राम। अब बीने अलग-अलग भाषा ऊं कहवे जकी अलग बात है। हैं? जियां जियां चोखो लाग्यो, बियां बियां नाम है, कोई गोविंद, कोई गोपाल, कोई गिरधर, कोई प्रभु, कोई परमात्मा, कोई ईश्वर, हैं? कोई आदेश के सतराम कहवे, सत साहिब कहवे, हरिओम कहवे, नमो नारायण कहवे। अब ये तो अलग-अलग आपकी चॉइस है, हैं? बाकी वो है एक, बीं एक के अलावा संसार में रक्षा करण वाळो कोई नहीं। तज दीजे वा ठौड़ जहाँ भक्ति नहीं राम की। अरे हाँ बाजिंद, ये बिना बींद की जान कहो किस काम की। बारात के मायने वो बींद दिखे नी, बा छड़ी ले जाए नी, बा छड़ी गिया पछे बाल्टियां नाश्ता उठाणा हरू करे, यान का लूखा रह जाणा जीम जाता रहा, काई भरोसो। हैं? बा छड़ी ले जाए ना तलवार, बींद वाली तलवार ऊं क्यों काटे, कुआड़ी ले जाए हाथ, कटे कोनी कुआड़ी। बींद की तलवार काटने को मतलब है कि ए मिनख आया जका बींद हमेत आया। जणा बठे बांके गीत गाणा शोभा हरू है। तो आपणो मिनख जमारो राम नाम के हमेत है, जणा तो आपणो जीवन है। ए राम नाम के अलावा है, जणा फेर ओ तो दिन काटणा है। बोलो राम जी महाराज की जय हो। खाटू नरेश की जय हो। हाँ, गौ माता को तो ये बस सेवा करनी। क्यों नी? तो शुरुआत हुई आई बात, भाई सेवा सब बड़ी है, यानी पहले बहुत कांई कियो कि भाई भूखो दुर्बल देख मुंह मत मोड़। शुरुआत ये तो करी कि सेवा है सब बड़ी। माता पिता की सेवा करनी, भाई गाय की सेवा तो करनी है, इमें तो कोई दो राय कोनी। और कियो भी, पगां चलंतो देवरो, घड़ियो निरंजन देव, बतलायो बातां करे दादू उनकी करजे सेव। शरीरधारी है, दुखी है, तो सेवा करनी है। आज आपां देखां तो भाई गायां दुखी है, हैं? दुखी है तो आपां सेवा करनी है। मिनखां की जको नी तो ही जीव है जका हर करे। आ देख लियो, बोले कुत्ता भी है तो गांव देख जणा ए आसरो लेवे, लेवे कोनी लेवे? क्यों आन ठा है कि मिनखां बिना आपणी पूर्ति हुवे कोनी। तो गायां है तो आपां के ही तो भरोसे। मिनख सेवा करी जणा ही हुई, मिनख नी करी जणा मते तो खेत बार कोई या पुळार कोई आम नी भेळी करीजे कोई। तो मनुष्य जन्म मिल्यो है जणा आपणो फर्ज है, थोड़ो थोड़ो यदि हिस्सो, आपां जती अपनी हिम्मत है, जती श्रद्धा है, आपां यदि बती सेवा करां, तो आ साक्षात परमात्मा की सेवा। कोई चावे हूँ राम जी ने जीमाणो चाहूँ, तो राम जी कठे? आपां मिनखां में मान लियो, गायां में मान लियो, आम जीवां में भगवान। कियां के जब बच्चो जद ताईं माँ के पेट में हुवे नी, माँ के पेट में बच्चो हुवे, यदि वो कमजोर हो जावे, तो डॉक्टर बीने खुराक कियां पहुंचावे? डॉक्टर बीं माँ ने खुराक देवे, जद बा बच्चे तक पहुंच जावे। कहे नी भाई, माँ ने दूध पीणो है, फ्रूट खाणा है तने, तो बा माँ खुराक खावे जद बच्चे तक पहुंच जावे। तो इयां ही आपां यदि कोई की सेवा करां जीवां की, माता पिता की मान लो, गाय की मान लो, सेवा करां ना, तो आ सेवा बे खावे तो बे, और मांय बिराजेड़ो राम जी तक पहुंचे। बारे कोई आज ताईं आर कोई भगवान कियो के ल्यो साहब बाजो ढाळ मने जीमो, हैं? मांयने बिराजेड़ो भगवान ने आपां दया भाव राखां, दया धर्म का रूंखड़ा, अरे सत सूं बढ़िया जाय, संतोष से फले फूले दादू इमरत का फल खाय। हैं? ओ मनुष्य जन्म दया को रूंखड़ो है। ए रूंखड़ो ओपतो कद ताईं रेवे, हरो रेवे जणा। तो हरो क्यों रेवे? सत्य, सच्चाई। और संतोष रूपी ईंके फल लागे, फेर बे फल खावां तो अमर हो जावां। तो ई वास्ते आदमी ने सेवा तो विशेष तौर करनी, इमें तो कोई कहने की बात कोनी, सेवा तो है। सेवा सार है आत्म पूजा, और देव निरंजन और नहीं है दूजा। और सेवा तो करनी चाहिए। कई ऋषि मुनियां का प्रसंग भी आवे कि भाई बे गाय की सेवा करी तो देखो बांके जो भी मन की इच्छा पूरी हुई है। ना, यदि आ तो है, डॉक्टर कने जाता रहो, यदि कोई गैस्ट्रिक वालो है, कोई तकलीफ वालो है, बीने कहे भाई छाछ खावे तो तू गाय की छाछ खा सके। केवे नी? कोई के बादी वे, गैस्ट्रिक ज्यादा प्रॉब्लम हो नी तो गाय की छाछ में गुण तो है ना, हैं? गाय के दूध में गुण है, आदमी के बुरो प्रभाव कोनी पड़े। आज भी बीमार आदमी ने कहे, भाई छाछ गाय आली वे जणा, दूध गाय को वे जणा, घी है तो गाय को वे जणा, फायदो है जणा ही तो आ चीजां कहे। और आ तो सही है भाई, कायदे में आपां, आ संतोष वाली तो बात है पछे, क्यों गाय के 2-3 किलो दूध वे तो संतोष कोनी, डेयरी में क्यां दीजे। बात तो लास्ट में बठे आणी है। यदि आपने संतोष है, एक गाय है, घोनाळ जगह राखां, बीं चोखी नीरा चारां बीं ने, क्योंकि तो बा भी होरी, बीं को दूध मिले, निरोगो मिले, आपने भी रोग कोनी। हर चीज मिले बारे, गैस वाले लेणा में कोनी लागणो पड़े, थोड़ो थोड़ो आपको चाय वाली जगह राखे, थेपड़ियां बणावे, रोटियां हेक हेक खावे आछी। पण आ तो बात संतोष की है, सब वीआईपी पणो बणनो चावे, हैं? कोशिश आई है, काले गैस ही बंद हुए, अब तकनीक नुई आवे जणा आंगणे पर फलको नाखता हीक जाणो। अब यान को चावे लोग। हैं? पापड़ खाई के मोर हीक जी, आवण वाला टाइम है, यदि पर्यावरण ने नहीं बचावां। आज गाय के साथ पर्यावरण भी जरूरी है, पेड़ पौधा भी लगाणा, क्योंकि कटे 10 गुणा और लागे एक ही गुणा। चार परमार्थी बताया संसार में, जका में सब पहलो नंबर पेड़ां को आवे। कबीर जी कियो कि तरवर सरवर संत जन चौथा बरसे मेह। तरवर पेड़ पहलो परमार्थी है, संतां ऊं मोटो पेड़ है। क्यों पेड़ पौधा हुई, चोखी ऑक्सीजन मिली, जणा आपां निरोगा रेवां, निरोगा रेवां, जणा संतां कन जार भक्ति करां, जे निरोगा ही नहीं रेवां, जणा कांई भक्ति करां? तो निरोगा रहने के लिए पर्यावरण सुरक्षित, पेड़ पौधा रहना जरूरी है। और डेगाणे के मायने दादू जी महाराज बिराजिया ईडवे गांव। बठे दूजन दास जी सुबह को टाइम हो, एक लीली हरी डाली इमली की, इमली की डाली तोड़ लेगा सुबह दांतुन करण वास्ते। एक जळ को लोटो। दादू जी महाराज ऐसे दूजन दास जी ने कियो कि भाई जळ ल्यायो जको ठीक है, पण आ लीली डाली क्यों ल्यायो? बोले महाराज आ ल्यायो मैं थांके दांतुन करण वास्ते। जणा महाराज कियो भाई नहीं, मैं लीली डाली दांतुन करूं ना, जरा गांव का देख कि हगळा ही काले हरू होई, रूंखड़ा हूं पापो घाट आ। क्योंकि मोटो आदमी वे नी, वो मोटो आदमी कोई काम करे तो लोग भी देखा देखी करिया। हैं? तो दादू जी महाराज बा लीली डाली है जकी जमीन में रोपी, अर वो लोटाळो पाणी कूड़ कियो कि दादू सूखा सेवी। आदमी के जठे तांई सूखे हूं काम निकलतो हुए, जठे लीलो नी काट। यदि आपां दांतुन करना है तो फिर क्यों, मैं तो साधु हां, धूणाली भस्मी है, करो दांतुन। आपणे बार घरां चूल्हो, पहले नियम कोनी भाई, चूल्हे में थूकणो नी, चूल्हे में हुगलो नी करणो, क्योंकि इमें भोग बणे, भगवान के भोग लागे जकी चीज पवित्र। यदि चूल्हे में आपां हुगली वाळो नी है, तो भी चूल्हे की पानी दांतुन करो, कोई साइड इफेक्ट ही कोनी। जणा के दादू सूखा सेविए लीला काटे नाय, अरे काय को दुख दीजिए साहेब है सबके माय। भाई राम जी हगळा में है। बा लीली डाली रोपी, आज भी ईडवे में आमली है। 475 साल हो गया, 483 साल ईडवे दादू आश्रम में आमली खड़ी है। बा दादू जी की रोप, संदेश दियो के को पेड़ पौधा। पेड़ की छिया में कोई बैठे अमीर गरीब, बीका फळ कोई खावे, वो की नी लेवे, जीवन भर देवे ही देवे। हैं? आज आपां कहां मैं हिंदू हूं, रिया हूं, बिया हूं, रिया हूं, तो जीवन में कम से कम दो तीन पेड़ नहीं लगावे तो क्यां का हिंदू है? काल जोईजी खुद के। यदि हिंदू है तो मैं के तो एक दो रूंखड़ो जोईजी, कम कम आप आळो तो लगावे। हैं? भाई आदमी टाबर टिंगर हुवे जरा बांके लिए एफडी कराणी, बीमो करावे कोनी करावे कि भाई काले बियाह वाळा हो जणा आपणे एकता जोईजे। तो आपणो बीमो तो कराओ, एक दो रूंखड़ियो तो लगाओ, हमारे फूफा आई गए। हाँ, तो पेड़ पौधा बहुत हो, एक और आपां लारले कन करा ना तो अब कतो टेम्परेचर बढ़े। अबके गर्मी लारले ना हूं ज्यादा, लारली बार भी लारले ना हूं ज्यादा, दिनों दिन बढ़े, दिनों दिन पेड़ पौधा नहीं रहे, जरा काल घरों बारे निकलना ही मुश्किल हो जी। अर आपां ही बियान का हुआ बे आवे न बे, युगांडा का अर बे अफ्रीका का। काला बम आवे ना, हांडिया हुई, बियान का हुआ फिर ठिकाणा नहीं तो ही कोनी, बियान का होगा जणा। ए वास्ते महात्मा कहे भाई, बिश्नोई संप्रदाय में तो 363 जणा खेलड़िया रूंखड़ा ने बचाण खातर बातां भर भर कटगा। आज बांगा मेळा भरीजे रूंखड़ा बचाण खातर। हैं? जसनाथ जी महाराज पेड़ पौधा हूं संदेश दियो, कबीर साहब दियो, दादू जी महाराज दियो। सोचो बे कल्याण करण वाळा, मोक्ष करण वाळा महात्मा ही हाथे पेड़ पौधा हूं संदेश दियो। तो आपणो जीवन है एक माई और एक पेड़ 10 औलाद ने पाळे जे तो पुण्य हुवे। बहुत बड़ो पुण्य है। तो आदमी ने कोशिश आ राखणी चाहिए, आपके खेत में खेजड़ी लगावे, खेत में नी कठे सार्वजनिक जगह है तो कोई पीपळी, बड़लो, नीमड़ो, रूंखड़ो आदमी लगावे नी, बहुत मोटो है पुण्य। अर हुवे तो आपको खेती बाड़ी में बचे तो कोई मुट्ठी चारो ही नाख दे भाई, कठे कोई दुखी भूखा मरण वाले गायां है तो कोई चारो नाख दिए। अर एक प्रोपेगेंडा करां, जन्मदिन आवे, डीजो बजाओ, 5000 भी ना लागे, जब भी दो कार्टून गुड़का नाखो कोनी गायां, पुण्य बधतो होवे। हैं? टाबर को जन्मदिन आवे, कोई शादी ब्याह आवे, आपां जीमण ठोक लिया कतलियार, दो कार्टून गायां ने देणा। मिनख कठे खा लिए जार। तो कोई दुखी जीव है, आंकी सेवा कराना तो आंको बड़ो पुण्य। यार जरूरतमंद की सेवा है। भाई एक तो भूखा मरतो आदमी है, बीने दो ही फलका दे दियो, बीकी आत्मा संतुष्ट हो, आशीर्वाद दिए कि भगवान तने घणो देवे। हैं? अब एक म्हारे जरूरत कोनी, थे म्हारे 10,000 की ड्रेस करा दियो तो कांई मतलब है? भाई जके जरूरत नहीं है, वो एहसान कोनी माने, वो खाली मुंडा कह दी, हाँ राम राम, राम राम। जके कने है नी, वो बीकी वैल्यू कोनी समझे, जके कने नी है, वो बीकी वैल्यू समझे। और जीवां कने कोनी, क्यों आंके कोई बैंकां कोनी, आंके खाता खोल्योड़ा कोनी, आंके कोई स्टॉक कोनी। मिनख सेवा करी जणे आंकी सेवा हुवे। ए वास्ते मिनख ने सेवा करतो रहणो। बलराम जी महाराज की, खाटू नरेश की। जय हो। अब ए देखो, इयां है वो। हाल तो थाने हाल चपलां दीखे, मने तो लागे रसोई में लाठी लेर बैठी, आपां मांय जाणो याद कोनी रे। बात आयगी नी कोई चीज की पवित्रता। चूल्हो चूल्हो ही होतो तो देखो बींके मांय कोई चीज, बीड़ी पीतो तो बीड़ी कोनी नाखतो, बुझातो कोनी, कोई सुगली चीज, कोई थूकणा करणा, कोई गुटखा पुड़ी को, मतलब गलत चीज भी नाखता कोनी। वो पवित्र होतो। तो पवित्रता तो राखणी चाहिए। आन उपदेश कोनी दिए, होड़ कर लिए पछे कंपटीशन आयोड़ो दुनिया में। हाँ? अरे, आपां ने हुआ ही कि पछे पहल पोत एक दो जणी बोवणी करी चढ़, आपां कही जाता तो कोनी पैरती, अब बस में आवे गई। प्रेम हूँ कहणो वो। प्रेम हूँ हर चीज हुवे। भाई कोई सत्संग सुणाणी करणी। अब घर में बैठ थोड़ी चर्चा चोखी करे, कोई हांतरी किताब पढ़े, भाई इयां करणो, ओ आपां करां, मिलजुल हर चीज है जको सहमति हुवे, जबरदस्ती कोई चीज कोनी। आपां जे ऑर्डर मनाणी चावां तो वो समय अब कोनी, अब तो प्रेम हूँ है। हेलो। हेलो। बोलिए खाटू नरेश की जय हो। खाटू वाले श्याम की मोड़ी पड़ी पिछाण। कई दिन खोया भूल में मैं, कई दिन खोया जाण। एक भजन श्याम बाबा को। ओ श्याम तुझ मिलने का, ओ सत्संग ही बहाना है। श्याम तुझ मिलने का, सत्संग ही बहाना है। श्याम तुझे मिलने का, सत्संग ही बहाना है। दुनिया वाले क्या जाने, मेरा रिश्ता पुराना है। ओ सूरज में ढूंढा तुझे, चंदा में पाया है। सूरज में ढूंढा तुझे, चंदा में पाया है। ए तारों की झिलमिल में, ओ तारों की झिलमिल में मेरे श्याम का ठिकाना है। श्याम तुझे मिलने का, सत्संग ही बहाना है। और गंगा में ढूंढा तुझे, जमुना में पाया है। गंगा में ढूंढा तुझे, जमुना में पाया है। हाँ, सागर वाली लहरों में, ओ सागर वाली लहरों में मेरे श्याम का ठिकाना है। श्याम तुझे मिलने का, सत्संग ही बहाना है। तू ही बहाना है, दुनिया वाले क्या जाने, मेरा रिश्ता पुराना है। आओ गीता में ढूंढा तुझे, भागवत में पाया है। ओ गीता में ढूंढा तुझे, भागवत में पाया है। हाँ, मीराबाई की सत्संग में। ओ मीराबाई की सत्संग में मेरे श्याम का ठिकाना है, श्याम तुझे मिलने का सत्संग ही बहाना है, दुनिया वाले क्या जाने, वो मेरा रिश्ता पुराना है। बोले खाटू श्याम की जय हो। सिंह चढ़ी देवी मिले, गरुड़ चढ़े भगवान। नांदी चढ़ शिव जी मिले तो पूरण होवे काम। शिव समान दाता नहीं और विपद विदारण हार। लजिया मोरी राखियो शिव नंदी के सवार। एक भजन शंकर भगवान को, क्योंकि माया है जकी महादेव जी की है। भक्त लोग महिमा लिखे और कहे, अरे नाथ अमली रे मारो शंकर अमली, ए बाग मईने बागड़ली गोटाय राखूली, मारो नाथ अमली रे मारो शंकर अमली, बाग मईने बागड़ली गोटाय राखूली। काशी जी में काई वो, काई रे परियाग, काशी जी में काई वो, काई जी परियागी। ए हर की पेड़ी काई वो, काई वो, वो हर की पेड़ी, काई रे कैलाश मारो नाथ अमली रे मारो शंकर अमली। काशी जी में केसर बोवूं चंदन परियाग। ए हर की पेड़ी बिजिया बोवूं, हर की पेड़ी बिजिया बोवूं। धतूरो कैलाश म्हारो नाथ अमली रे म्हारो शंकर अमली। ए बाग मांयली बावड़ली मोटारी राखूंली। ओ काई जी मैं नांदियो, काई रे गणेश। काई जी मैं नांदियो रे, काई रे गणेश। अरे काई जी मैं भोला शंभू, काई जी मैं भोला शंभू। जोगिया रो भेष म्हारो नाथ अमली रे म्हारो शंकर अमली। बाग मांयली बागड़ली गोटारी राखूंली। गोटाय राखूंली रे, गोटाय राखूंली, गोटाय राखूंली रे, गोटाय राखूंली। म्हारो नाथ अमली रे म्हारो शंकर अमली। बाग मांयने बागड़ली गोटाय राखूंली। हो, रिजको जी मैं नांदियो, मोदक गणेश। रिजको जी मैं नांदियो रे, मोदकी गणेश। भांग पिए भोला शंभू, भांग पिए भोला शंभू। जोगिया रो भेष म्हारो नाथ अमली रे म्हारो शंकर अमली। ए बाग मांयली बागड़ली गोटाई राखूंली। गोटाय राखूंली रे, गोटाय राखूंली, गोटाय राखूंली रे, गोटाय राखूंली रे, म्हारो नाथ अमली रे, म्हारो शंकर अमली। बाग मांयने बागड़ली गोटाय राखूंली। अरे घास को चरे नांदियो, बोले इमरत बाणी। अरे घास को चरे नांदियो, बोले इमरत बाणी। ए महादेव जी की मर्जी वे तो, महादेव जी की मर्जी वे तो, बरसे पालर पाणी, म्हारो नाथ अमली रे म्हारो शंकर अमली। बागा मांयने बागड़ली गोटाय राखूंली। बागा मांयने बागड़ली गोटाय राखूंली। बोले शंकर भगवान की, खाटू नरेश की जय। हुणा, हुणा, हुणा। परमानंद जी सारस्वत, लीला जी राठी, राहुल जी डेगाना, बन्नाराम जी देवासी, रतन जी गुर्जर भीलवाड़ा सूं, हुक्माराम जी जाट, योगी महेश भाई जी, धर्माराम जी वादू, जयपाल जी सेन, मालचंद जी स्वामी, जयपाल जी, शिव जी जांगिड़, रामेश्वर जी दिवराया, इंदोकली, जसाराम जी, बिरला जी जाटोलिया, अशोक कुमार जी सेन, कालू जी गुर्जर, सुखराम जी मंडीवाड़, रामदीन जी गोदारा, जयपाल जी सेन, बलदेव जी सुरजनियावास, कानाराम जी लेगा, मनोज कुमार जी प्रजापति, मोनी जी लोमरोड, केसाराम जी, सबने राम राम, दादू राम, सत्य राम। अब थोड़ो ने यूट्यूब पर लाइव चलाऊं। यूट्यूब पर सेम आईडी है, सिंग्राम गोदारा मांगलो, बी पर चलाऊं 2 मिनट में। गुड नाइट, शुभ रात्रि, सबने राम राम, सत्य राम, दादू राम।